चल गा, हमर यहाँ बाई ले बताहूँ कि मैं डौंडी लोहारा जात हों कहिके। अउ जात जात बीच रास्ता में कमला बाई से मया होगे। अरे पगली, अरे मोर ऊपर अइसे का जादू डाल दे, अइसे लगथे कि हमेशा मोर तोर संग बइठ के गोठियात हों, इसी टाइप के लगत हे पगली। मोर नजर नजर में झूलत हस कमला। कोई बात नहीं, काली 12 बजे अमरइया में आबे त मोर बर चिन्हा धर के लाबे कथे। मोर अइसे का चीज हे, मैं ओला चिन्हा लेके दे सकों? लेकिन हाँ, हमर यहाँ बाई बर भी नवा नवा करधन ले हों, वही बाई के करधन लेके कमला बाई ले दे दूँ। चलना चाहिए घटन, बाई जी पूछी, काम अधूरा होगे कहिके बता देना हे। हे तुलसी के माँ। अई, आगे सियान? हाँ। अई, काम होइस ओ? अरे तोला काला बताओं, ते तो जानथस, सरकारी काम में एक बारी 17 बेर रेंगे लगथे तुलसी के माँ। हाँ सियान। अरे काम अधूरा होगे, ओ जइसे मोला फोन लगा के बलाही, ओकर बाद चल दूँ मैं जी। अई हाँ। अउ तोला कहे रहेंव मैं हा, मैं नइ रहूँ ते कहूँ खेत डहन जाबे कहिके, खेत डहन गे रहे हो? अई, मैं कहाँ खेत डहन गे हों सियान? खेत डहन नइ गे हस? अई हाँ। त ते नइ गे हस त लइका ल नइ भेज रहते हो? अई, ते तुलसी ल कथस सियान? हाँ। तुलसी त मंदिर गे हे ओ। तुलसी मंदिर गे हे? अई हाँ। कोई बात नहीं, चल आवन दे। Hello, hello. आरती उतारो रे संतोषी माता की। आरती उतारो रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता, जय जय माँ। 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 ठीक। बाबूजी, हेलो, हेलो। आरती ले ले गा। खुशी रह बेटी। माँ। खुशी रह बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ। मोर सहेली मन कहत रहिसे, चल ना या, माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जाबो कहत रहिस गा। तुलसी। हाँ। तोर सहेली मन हा माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जाबो कथे। हाँ। ये तो बहुत अच्छा के बात हे बेटी। एक तो डोंगरगढ़ बहुत दूर हे बेटी। देख, अइसे काम करबे, तोर माँ करा चल देबे अउ तोर माँ ले बोलबे, पइसा वइसा मांग के चल देबे अउ नरियर चढ़ाए बर मत भुलाबे बेटी। अई नइ भुलाओं गा। चल ठीक हे। हाँ। अई सुनत हस माँ? काय बेटी? सहेली मन कहत रहिसे, चल ना या, माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जाबो कहत रहिसे या। अई, त ते डोंगरगढ़ जात हस बेटी? हाँ। ले चल देबे बेटी, लेकिन ना, अपन सहेली मन के संग ला मत छोड़बे या। अई नइ छोड़ों माँ। ले जा बेटी। हाँ। तुलसी के माँ। अई काय सियान? अरे लइका तो डोंगरगढ़ जात हे, अउ तहूँ खेत डहन नइ गे हों कथस, त एक काम कर, मोर नहाए बर जा, एक गुंडी पानी ला लेबे, तब तक मैं ही खेत डहन ले घूम के आथों। अई हाँ सियान, मैं लान देथों पानी। ले ठीक हे, चल गा। अब मोर खेत जाना हे कहिके घर में बता रहे हों, लेकिन मोला खेत नइ जाना हे। काबर? काली 12 बजे अमरइया में आहूँ कहिके मैं कमला बाई ल वादा करे हों। अब वो मोला मंगाय हे चिन्हा। अरे घर अभी सुन्ना हे, मौका अभी हे। करधन ला धर के लेग जाथों, अउ 10,000 पइसा बचे, ओहू ल धर के लेग जाथों, अउ कमला बाई ला लेके दे दूँ। छनकावत चूड़ी, अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी, अउ खनकावत कंगना, आबे मोर गोरी आबे मोरे मेरा, आबे मोर रानी आबे मोरे मेरा। तिही मोरे मया संगी, तिही मोरे सजीला, तिही मोरे मया संगी, तिही मोरे सजीला। आहू रे राजा आहू तोरे मेरा, आहू रे राजा आहू तोरे मेरा। आबे मोर गोरी आबे मोरे मेरा, आबे मोर राजा आबे मोरे मेरा, आबे मोर गोरी आबे मोरे मेरा। अई आगे जी। हाँ, अरे वाह, आज तो बहुत सुंदर लगत हस जी। तोरेच बर सजे हों। अइसे? हाँ। ते चिन्हा मंगाय रहे ना? हाँ। अरे तोर बर अइसन चिन्हा लाहूँ पगली, ते जिंदगी में नइ देखे होबे तइसन चिन्हा लाहूँ। देखा ना ता। अरे देखाय बर तो देखाहूँ, लेकिन कोई रास्ता में आवत जावत तो नइ हे? कोई तो नइ दिखत हे। अगर हमन ला दूनों झन ला कोई देख लिही, तो किए करे पूरा पानी फिर जाही पगली। हाँ जी। चल ठीक हे, मैं तोला देखात हवं। चलो गा, ये तो हमर घर भैया कहे कि भाई हमर गांव में रामायण सम्मेलन होवइया हे, अइसे कहिके। चल भैया के गांव में जाहूँ अउ रामायण सुन लेहूँ, ओकर बाद घर वापस आ जाहूँ। अरे मैं भैया ला देखथों, भैया एकर बीच रास्ता में खड़े, अउ ओकर साथ में ना जाने कोन गांव के बाई हरे अउ कहाँ के रहवइया हरे, ओकर सन मस्त खड़े होके बात करत हे। लेकिन हाँ, भैया के हाथ में देखथों ते थैला हे, अउ वो थैला में मोला लगथे कहीं ना कहीं सामान धर के आहे भैया। अब का सामान धर के आहे, ओला इकर खड़े होके देख लेथों, अउ का गोठियाथे, वहू ला सुन लेथों। देख ले कमला। मया ले ले, मया दे दे, मयारू, ये पीरित वाले पाबो, मया ले ले। बड़ सुंदर हे जी। अइसे? अउ काला हों जानथस? काला हर? ये पैसा हे पगली। पैसा? हाँ, ये पैसा रख ले। अरे कोनो चीज में तोर काम हे, ते काम में लगा लेबे यार। हाँ जी। सुनत हस? बोल ना। अरे काली जल्दीबाजी में बात नहीं कर सकेन। चल आज मस्त टाइम मिले, पीपल के छांव में बैठ के बढ़िया मीठे मीठे बातें कर लेथन। चल ना ता। चल आजा। देखत हो गा हमर घर भैया के चाल ला, ना जाने कोन गांव के बाई हरे, ओला काला देथे। भौजी बर करधन लारिस हे, वो करधन ला ये बाई ला देथे। अउ ओकर साथ में का 10,000 रुपया। वाह भैया वाह, आज ते घर के धन दौलत ला, रुपया पैसा ला ये अनजान महिला ला देथस। लेकिन का होइस भैया, आज ते वो बाई ला करधन अउ 10,000 रुपया देहस, येला ये तोर छोटे भाई देख के जाथे अउ ये बात ला अपन भौजी कर जरूर बताही। अउ का कहा, चल ना पीपल के छांव में बैठ के मीठी मीठी बात करबो कहा। वाह भैया वाह, आज तक ये दुनिया में मैं तोर सरी भैया नहीं देखेंव, लेकिन का होइस ते एकर बात करत रहा, ये बात ला जाके मैं भौजी ला बता देथों। ये भौजी हवस हो? आई, काय बाबू, काय या? भौजी, तुंहर घर एकदम सुन्ना लगत हे, भैया कहाँ गे हे वो? आई, तोर भैया ल कथस या? हाँ। तोर भैया खेत डहन गे हे वो। खेत डहन गे हे? आई, हाँ। भौजी, ते भैया ला खेत डहन गे हे कहत हस ना, मोर मन नहीं मानत हे भौजी। आई, कैसे हो? भौजी, आज मैं तोला एक ठन बात बतात हों भौजी, वो बात ला ते मोर विश्वास कर लेबे भौजी। आई, विश्वास करे के लायक बात होही बाबू, तबे काबर विश्वास नहीं करूँ या? ऐसे? आई, हाँ। सुन त भौजी, आज मैं तुंहर गांव आत आत देखेंव भैया ला, अउ तुंहर गांव के निकलती में बड़े जान पीपल के झाड़ हवे, ओ पीपल के झाड़ के छांव में बैठ के भैया ना एक झन बाई सन रंगरेली मनात हे भौजी। आई, ये ह बाबू कैसे अरकरहा गोठियाथे दई? आज तक एकर भैया हा कोई महिला डहर ला बने आँखी उठा के नहीं देखे हे। अउ ये हा कथे महिला सन हाँसत गोठियात हे कथे। अई ये बाबू। का होगे हो? कस या, तोला कहीं बहाना करे नी मिलिस या? भौजी, मोर आँखी में देख के आहे ना, ओ बात ला मैं तोर कर बतात हों भौजी, मोर बात ला विश्वास कर ले। आई, विश्वास कर ले कहि कथस। अच्छा, मैं समझ गेंव बाबू तोर बात के इशारा ला। आज ते मोला का कहना चाहत हस तेला। आज मैं हा भैया अउ भौजी झगरा लड़वाहूँ। भैया अउ भौजी झगरा होही, ताहले अलग अलग हो जाही, ताहले भैया के जगह लूँ कहिके मरत। ते का बोलत हस भौजी? वाह भौजी वाह, आज मैं सच बात बतात हों तोला, आज ते मोर ऊपर कलंक लगात हस। भौजी, अब भी समय हे भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले। अगर आज मोर बात ला विश्वास करबे ना, ये तोर स्वर्ग असन घर बने, ओ उजड़े से पहले बच जाही भौजी। देख बाबू, आज ते कहि दे, ते कहि देस अइसे शब्द, आइंदा मोर कर कहना मत, ना मोर घर में आना मत, मोर घर में तोर लिए कोई जगह नहीं है, चल निकल मोर घर से। वाह भौजी वाह, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते धक्का मार के निकाल देस ते, लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकाला होही ना, ओ दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। जा ना तो बलागतर, मोर घर में तोर का काम हवे? जा, जा तोर मुख ला टार। सुनत हस कमला? बोल ना। अरे कब तक के हमन लुका छुपी खेल खेलबोन पगली? चल अब हमन ला दूनों झन ला हमर घर जाना चाहिए। तुंहर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, तोर घर में तोर बाई हे अउ तोर लइका, ते मोला अपन घर चल कहत हस। ये बात ला मैं तोला पहली से बता चुके हूँ कमला कि मोर घर में मोर बाई हे, मोर लइका हे कहिके। वो जगह ते का बोले, मोला कोई एतराज नहीं कहिके। सुनत हस, जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नहीं निकालबे ना, तब तक मैं तुंहर घर में कदम नहीं रखूंगा। ए कमला, ये ते का बोलत हस? सही बात ला कहत हों। वाह रे हत्यारिन, मैं आज सोचे नहीं रहेंव अतिक बड़ बात मोला बोल दिही कहिके। आज तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के निकाल दे कथस। जे बाई ल मैं आज सात भंवर भंवरा के मोर घर में लाहूं, ओला मैं कैसे ढंग के निकालों? मोला समझ में नहीं आत हे मोला। अगर एकर बात ला माने बर इनकार करत हों, त ये पगली मोला छोड़ के चल दिही। अब एकर बिगर नहीं रह सकों मैं। कोई बात नहीं। सुनत हस कमला? बोल ना। अरे तोला पाए बर मैं अपन जान दे सकथों, ते बाई अउ लइका का चीज हे? चल, ये काम ला करे बर तैयार हों मैं, लेकिन देख, जइसे में ये काम होही, तैं सज धज के रहिबे तैयार, मैं तोला लेगे बर आहूँ कमला। हाँ जी। चल ठीक हे, जात हों, बाय। ये दई, ये दई। झकझिके झकझिक करत रही। कहाँ गे रेहेस रे? मैं गया था शिरडी। काबर रे? बबा के दर्शन में। तो शरम नहीं लगे? काला धरे देखा। देख ना रे। ए दई, आगी लगे जोंक धरे वो। एला मोला देबे का? कइसे करबे? नवा कुकुर पिला लाहूं तेमा बांधहूं। तो शरम नहीं लगे? एला त मैं पहिनहूं रे। ते धरबे? ता? अबे पैसा कहाँ के? उंचे के धरे रे। मैं बोले रहेंव ते वाले। ता? दीदी। काय? ये पैसा ल मैं धर लेथों। काबर रे? इस पैसा का मैं क्या करूंगा? का करबे रे? इस पैसा का मैं चुनाव लड़ूंगा, चुनाव। वाह रे, ते ह त पढ़े लिखे नहीं हस रे, अनपढ़। हत रे जंगली। ये दिमाग हे त नहीं हे का, तो अनपढ़े मन तो ज्यादा नेतागिरी करथे। आई? मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। आई? खटिया में देना है। खटिया छाप में बटन दबाबो रे। खटिया छाप में बटन दबाना है। और भोंदू भैया को क्या मंत्री बनाना है? का मंत्री रे? दुनिया में कोई नहीं बने होही। आई, कैसन मंत्री दई? भोंदू भैया को शौचालय मंत्री बनाना है। का मंत्री? शौचालय मंत्री रे। हाँ, हमें मंत्री बन गए नी। हाँ। ते मोर पीए। काला कथे रे? अइसे झोला धरइया। तोला शरम नहीं। अउ देख दीदी। हाँ। सब ला बता दे, मुहिच ला वोट दिही। हाँ रे। ओ एरिया में पूरा साड़ी बांट देबे। हाँ रे। अउ ए एरिया में पूरा सोले अउ सेरा। हाँ। सोरे अउ सेरा कम पड़ गए। हाँ। मैं छुरिया ब्लॉक ले दो ड्रम महुआ के भेजवा दूंगा। ये दई। ठीक है? हाँ। लेकिन एक बात अउ है। का बात रे? सउत भला, लेकिन सउत के लइका भला नहीं होय। त कैसे करे त लगही? ते ओकर लइका ला जहर दे के मरवा। आई। तहन ओकर घर में हम दोनों झन जाबो, हमर राज रही हमर। ए दई, सही बात ला कहत हस भाई, ओसनेच करहूं रे। चल ठीक है दीदी। हाँ। मैं मंत्री बनहूं तभे गांव आहूं। हाँ। नहीं ते गांव में दोबारा कदम नहीं रखूं। ले तारी चा। सरका, कमला बाई कथे तोर बाई अउ तोर लइका ले घर ले मार पीट के निकाल दे कहिके, लेकिन मैं कैसे ढंग के निकालों, कौन से औखी लगा के निकालों? लेकिन हाँ, करधन अउ पइसा त अभी तक के मोला पता नहीं, वही औखी में मोला निकाले बर बनही। हे तुलसी के माँ, अब ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ, अरे मैं धकर लकर खेत डहर ले आत हूँ। अरे मोर करा फोन लगा रिहिसे कि आज जल्दी आ जाबे भैया, तोर काम हो जाही कहिके। आई। हाँ, वो 10,000 पैसा बचे कि नहीं बचे हे? आई, हावे सियान। वो 10,000 पैसा ला के दे मोला जल्दी। ले मैं लान देत हूँ। हाँ, जल्दी ला। आई, पैसा कहाँ गे दई? आई, पैसा ला त मैं हिच में राखे रहे हूँ। आई, ये सियान। का हो गयो? आई, उहाँ पैसा नहीं हे हो। पैसा नहीं हे? आई, हाँ। ये कैसे गोठियाथस तुलसी के माँ? अरे पैसा संदूक में रखे ते पैसा कहाँ जाही हो? आई, कहाँ चल दिही कथस सियान? कहाँ चल दिही तेला त महूँ नहीं जानों। त ते कैसे नहीं जानबे हो? महूँ नहीं जानों कैसे? कोई बात नहीं, पैसा ते कोनो चीज में खर्चा करे में तोर याददाश्त नहीं हे। अरे तोर बर अभी नवा नवा करधन लाहूँ ना। आई हाँ सियान, लाने हस। ओ करधन ला सेठ साहूकार घर जाबो अउ गिरवी रख के अपन काम चला लेबो गंगा। आई, ये तो बनेच के बात हे सियान, ले मैं लान देत हूँ। ते जल्दी ला। आई, पैसा ल देखते पैसा ह नहीं हे दई, अउ सोना चांदी देखते सोना चांदी घलो नहीं हे। आई ये सियान। का हो गे वो? आई, उहाँ सोना चांदी घलो नइ हे वो। ए गंगा, ते कइसे गोठियाथस ते? सोना चांदी नइ हे ना, पइसा कौड़ी नइ हे कथे। त सोना चांदी पइसा कौड़ी ला आसमान खा गे या संदूक पेटी खा गे? आई, ते कइसे कथस सियान? सबर दिन तो उंचे राखत रहिन, अउ आज बा कहाँ हर गे तेला मैं का जानहूँ सियान? ए गंगा, आज तक ते मोर घर में अतिक दिन हो गे, अभी तक के फूटे कौड़ी चोरी नइ होय हे। अउ ते कथस, कहाँ हर गे मैं नइ जानों कहिके। मैं तोला ये पूछथों, जब मैं खेत डहर घूमे गेंव, त घर में कोन रहिस गंगा? घर में त मिही रहेंव सियान। घर में ते रहे त ते नइ जानबे, का मैं जानहूँ मैं हा? ये एक ठन सब तोर चाल हे गंगा। सबसे बड़े गलती तोला सियानी देके मैं गलती करेंव। वाह रे हत्यारिन, इही ल कथे गंगा। अरे टूरी सियानी ते कर मरे बिहानी कथे। ते पइसा ला सब बताबे। पइसा नइ हे, सोना चांदी नइ हे कथस। तोर असन नारी ला ना, चोंडू भर पानी में, अरे हत्यारी। सोना चांदी पइसा कहाँ हे? साफ साफ बता। ते कइसे कथस सियान? मैं पइसा कौड़ी ल का करहूँ सियान? अच्छा, सोना चांदी पइसा कौड़ी ल ते का करबे? अरे सोना चांदी पइसा कौड़ी देख के अच्छा अच्छा आदमी के खराब हो जाथे। ए गंगा, हाथ के ऐंठी कहाँ हे तोर, देखा? हाथ के ऐंठी पहिरे ते कहाँ हे? मैं कहि देंव ऐंठी पहिरे ते कहाँ हे? चल दे ओला। दे कहि देंव मैं। निकाल ओला। बहुत जल्दी। आओ, बहुत जल्दी निकाल। करधन ला निकाल, करधन निकाल। मैं कहि देंव करधन ला दे, करधन निकाल। आज के बाद ते हा कंगाल घर ले आस रे, एक ठन साड़ी पहिर के आस मोर घर में। आज सोना चांदी के मारे तोर हाथ गोड़ भर गे रिहिसे, तब ले तोला हत्यारी। मैं कहि देंव, आज के बाद ये घर में तोर बर कोई जगह नहीं। निकल जा हत्यारी। आज के बाद तोला ये घर में नहीं रखों रे। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ सियान? अच्छा। जेन दिन मैं तोर अंगरी ला धर के सात भांवर किंजरेंव ना। हाँ। मैं दिन कसम खांव सियान, ये घर ले मरे निकलहूँ, फेर जिंदा नहीं निकलूँ कहिके सियान। अच्छा, ये घर ले ते मरे निकलबे, फेर जिंदा नहीं निकलस। वाह गंगा वाह, अरे ये घर में खाए मरे हस, ते घर ले कहाँ छोड़ के जाबे? लेकिन मोर एक ठन बात हे, सुन ले। अरे इही ल कथे गंगा, अरे पाँव मजबूत हे, ते पनही के, अरे हत्यारी। मैं कहि देंव, ये घर में जगह नहीं, निकल हत्यारी ते। का मोर से भूल होगे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा होगे, भाग मोर फूट गे। राखी ले ना मैया मोला, राखी ले ना हो, राखी ले ना राजा मोला, राखी ले ना हो। सुख दुख के मोर संगवारी, मैं छोड़ंव तोरे दुआरी। सुख दुख के मोर संगवारी, मैं छोड़ंव तोरे दुआरी। राखी ले ना मैया। तोला रखहूँ मैं, तोला रखहूँ मैं, हाँ। चल निकल। ऐसे नहीं तो धक्का मार के निकालहूँ। निकल। निकल के, निकल के बता दे रहा। ए, चल। आज के बाद तोर शकल नहीं देखों मैं रे। मैं कहि देंव ना, दोबारा ये घर में पाँव मत रखबे। सुख दुख के हत्यारे। सीधे दे। संगवारी, नइ छोड़ों धनी मैं तोरी दुआरी। बाबूजी, अइसे माँ आज का गलती कर दिस, ते माँ ल मारत हस गा? बेटी तुलसी, माँ अइसे का गलती करिस, माँ ला काबर मारत हे कथस? तोला मालूम हे ना, आज हमर घर में के परिवार हन तुलसी? हमर घर में तो तीन परिवार हन बाबूजी। हाँ। माँ, मैं अउ ती, हमर से अउ कोनो तो नइ हे ना गा। हाँ तुलसी, ते जानथस ना, जब भी मैं कोई जगह जाथों, तोर माँ के हाथ से पैसा मांगे लेथों, मालूम हे ना? हाँ। आज पैसा मांगे तोर माँ ला, साफ बोल दिस, पैसा नइ हे, अइसे कहिके बोल दिस। करधन ला तोला मालूम हे ना? हाँ। वहू ल मांगे, वहू ल नइ हे कथे बेटी। एकर बारे में ते जानथस तुलसी? नहीं बाबूजी, न मैं पैसा के बारे में जानों, न मैं करधन के बारे में गा। तुलसी, ते जब भी मोर संग बात करस ना बेटी, हंसते बदन में बात करस। अउ आज देखथों, तोर चेहरा अइसे दिखत हे, जानो मानो कोई आदमी घबराए हे, डर्राए हे, अइसे टाइप में तोर शकल दिखत हे तुलसी। बाबूजी, मोला का बात के डर घबराहट रही गा? देख बेटी, अगर तोर माँ बोल दे होही, अगर तोर बाबूजी पूछही बेटी, वो बात ला मत बताबे, अइसे कहिके तोला कहि दे होही तो बता दे तुलसी। बाबूजी, ते कइसे बात करथस गा? अगर मैं ये बात ला छुपाए बर भी कहितिस ना, ते मैं तोकर नइ छुपातेंव गा। वाह तुलसी, तोर बात ला समझ गेंव बेटी। अरे इही ला कथे तुलसी, महतारी के सिखाल बेटी अउ बाप के सिखाल बेटा कथे। तोर महतारी पूरा तोला बात सिखा दे तुलसी। देख बेटी, ते सही सही बता दे, पैसा अउ सोना चांदी के बारे में का जानथस? बाबूजी, मैं सच कहत हों गा, मैं कुछु नइ जानों। वाह तुलसी वाह, आज तुमन महतारी बेटी मिलके अच्छा खेल खेलत हो। आज महतारी बेटी मिलके मोला बनात हो तुमन, हाँ। वाह तुलसी वाह, अरे अइसे तोर में का चीज के कमी हो गइस हे? बाबूजी, अइसन कपड़ा लाबे कहा त तोला ला के पहिराओं रे, अइसन खाहूं कहि कहा त तोला ला के खवाओं। आज दूध के दांत जूठे हे, झूठ बोलो के। अरे हत्यारे। बता, कइसे तोर माँ के हाल करेंव ना, वइसने। और कैसे? और क्या है ना? ते नइ बतास, ते नइ बतास, नइ बतास। बताबे हत्यारी, बता। बाबूजी, मैं सच कहत हों, मैं कुछ नहीं जानों। तोला मालूम नहीं हे, मालूम नहीं तोला, तोला सब मालूम हे। बता, पैसा सोना चांदी के बारे में का जानथस? बाबूजी, मैं सच कहत हों गा, मैं कुछ नहीं जानों। नहीं जानस? नहीं। अइसे नहीं बतास। देख, तोर माँ के का गति करे हों, वइसने तोर गति करे हों। तब हट। हट, कहना। बता तो से। हट। बता, बता क्या है ना? बाबूजी, मैं एक बार नहीं, मैं 100 बार कहत हों, पैसा अउ करधन के बारे में कुछ नहीं। नहीं जानस, नहीं जानस, नहीं जानस। एक हेर को क्या सांटी, सांटी दे। मैं कहि देना सांटी हेर के क्या? सांटी हेर। हेर कहि देना। सांटी हेर के दे। सांटी हेर के दे के है ना? सांटी हेर के दे। हेर जल्दी हेर। चल, चल। चल, हेर जल्दी। देखे हो ना? जल्दी हेर। आज के बाद ये घर में तोरो बर जगह नहीं हे तुलसी। मैं कहि देंव ना, तहूँ निकल जा तोर माँ के साथ, तोर माँ के साथ चले जा। बाबूजी, तोला छोड़ के मैं कहाँ जाहूँ गा? अच्छा, मोला छोड़ के कहाँ जाबे? त बता, अउ पइसा के बारे में का जानथस? मैं कुछु नइ जानंव बाबू। नइ जानस? कुछु नइ। बाबुल तेरे बगिया की मैं हूँ एक गुड़िया रे, मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो ना। बाबूजी, घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो। तोला समझ में नइ आथे, तोला समझ में नइ आथे, निकल कहि देंव ना। बाबूजी, मुझे अपने गले से लगा ले। चले जा, तोर शकल नइ देखंव तुलसी। सीने से लगा ले। मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी। बाबूजी, बाबूजी, मुझे अपने तोला गले से लगाहूं, तोला गले से लगाहूं, सीने लगाहूं तोला। कहि देंव ना। हत्यारे, तोला लगाहूं तोला। ओए! मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा ए, तुलसी! ओए, चल। मेरा यहाँ कोई नहीं। नइ उठस, नइ उठस। मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी, बाबूजी, मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले, मेरा यहाँ कोई नहीं। चल, चल। मेरा यहाँ कोई नहीं। नहीं जाए। मेरा यहाँ कोई नहीं। तुलसी, बेटी। ओ मेरा यहाँ कोई नहीं। ए गंगा, कान खोल के सुन, एक घैला पकड़, मैं कहि देंव घैला पकड़। अउ आज के बाद तुम दोनों महतारी बेटी, अरे चोरी करके जिंदगी जियो या रोजी कमा के, आज के बाद मोर अंगना में तुंहर महतारी बेटी के शकल